घबराना, ढोलक मुखिया मत घबराना, मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। हाँ तो हिनालिया ने पानी बहत ते सब कैसे सब होई? बन जाई, जीतला के बाद सब बन जाई, ठीक बा। लो लो ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना, मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। तिलक मुके लेके आए, चुनाव में हाथ बटाए हैं, मुखिया मत घबराना। मुखिया कैसा हो, मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, गली गली में शोर है। ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत, ढोलक मुखिया मत, हमारा मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। अभी पारी के तनी ध्यान वान देवे के बा, ठीक बा। हमरा के अभी पारी हमरे जितावे के बा, हम गली वाली नाली वाली मैं बनवा देब, ठीक बा। ढोलक मुखिया मत घबराना, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया जैसा हो, ढोलक मुखिया मत घबराना। अरे ढोलक अभी पारी का हमरे के जितावे के बा, ठीक बा। मैं गली वाली नाली वाली मैं बनी। मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया कैसा होना चाहिए। अरे चोर को हतर सरकार है। ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना, गली गली में शोर है, ढोलक मुखिया चोर है, गली में शोर है, हमारा मुखिया मत घबराना। हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया मत घबराना, गली गली में अभी पारी का हमरे के जितावे के बा, हम गली सली सब देख ले, ठीक बा। गली गली में शोर है, मुखिया मत घबराना। हमरे के जितावे के बा, ठीक बा। हाँ हाँ, ढोलक मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ढोलक मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, हमारा मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, गली गली में शोर है। अरे देखी सब हमारे कभी पारी के जितावे के बा, ठीक बा। सब जितना नली वाली गली सब जितना बा उतना बना, ठीक बा। हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया जैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया जैसा हो। पन्ना दी देखी सबे हमारे का वोट देवे के बाद जितावे के बा, ठीक बा। हम ना दे, हम ना ना देखी ऐसे नहीं के करे, ना ठीक ना बा। हम वोट ना दे, सुनी पहले हम ना दे, हम प्यार सुनी बात पहले सुनी। हमारे के जितावे के बा, ठीक बा। हम सब नाली गली जान सब हम तक देखत का नहीं पहले बने बनी यही हम। अरे अब हम करब समाज गुल बनी की जान। कुछ नहीं के अरे बोलना। एक बार गलती होला सुनी सब। अरे होई सब होई, अब ना होई तो भाई भइल, अब भइल, ठीक बा। ना दे, हम वोट अरे, प्यार से बात करे प्यार मुखिया जी
रउआ के लागता कि जनता लोग रउआ के वोट दिहन जीत जाइम। हमारा तो लागत है कि जीत जाई काहे से कि हम जहाँ तक उम्मीद बा कि हम रैली में देखबे कनिया रउआ सब गोड़ हाथ गिर के कोई तो अब सपोर्ट आदमी के जाता ना मिल सकेला उतना हम जीत सकी ना। सपोर्ट ऊपर आदमी बा आदमी हम तो 3 लाख रुपया खर्चा कर दिहनी मुखिया में। अगर हम ई चुनाव ना जीतब तब तो हम का होई। तो मुखिया जी 3 लाख रुपया तो रउआ खर्चा कर दिहनी, 3 लाख रुपया कहाँ से लेनी आप? अरे देखो 2 काठा तो पहले बेचनी है तो 2 लाख मिलल है आ गिरवी रखल बने रमुआ के 80,000 में। तो उ तो मान ला कागज तो अभी घरे बावे लेकिन अगर हार जाई तो आखिर कागज ओकरा देवे के पड़ी कैसे हो तब तो हमारे रोडे पावे के पड़ी। आ 20,000 खातिर अब ओकरा के हम बता नहीं सकत लेकिन जनता के बात नहीं बा थोड़ी सा। क्या जी इतना रुपया खर्चा कर दिल बनी लागत है कि जनता रउआ के वोट अरे दिहन सर सन। ई सब मत बोलते हमारा कन्फर्म बा कि हम जीतब ठीक बा। काहे कि हम जनता के बहुत गुण हाथ पे गिरल बनी सब हम बतैले बनी कि हमार जीते के बावे भइला हई त सारा पहिले गलती कर दियो ठीक बा कि झगड़ा कर दिए ओकरा संग झगड़ा ना कोई चाहत ना ई सब बहुत आंटी करता। हां देख सुन ओकरा ते ही जो ते ओकरा से माफी मांग आ घरे बुलाओ बातचीत हम करब ठीक बा। ना तू कुछ बताओ ता दिमाग ना जनता के जनता हमनी खिलाफ हो जाई उनके ठीक बा हार जाएंगे। भइल ठीक बा ठीक तो बा ओकरा के का कर हां काले जाके ओकरा के बुलाई ठीक बा माफी की मांग पार्टी ओटी दियल जाओ ठीक बा ओकरा तन कुछ लालिश दियल तनी जाओ। हो दियरा भाई। हां सब उलिया के ओकरा के पिया के खर्चा कर जा तन जा तन बुला के लिया त जा मानिए जाइयो पता बा ना रउआ। जा हमरा कहे मुखिया तरह के बोलैलो हन ठीक बा ठीक बा। तनी बता दियो सब बारे में ठीक बा के बोला के लिया तो चला ता के मुखिया जी को ले लन। चला काम बाटे एगो। आई बैठा बैठा डमरू बैठा तनी ठीक बोली जान तर जौन गलती भइल तन भइल अब ओकरा के छोड़ा ठीक बा तनी समझा दिए सही अरे पड़ेगा छोड़ी उ सब चमचन के ऊपर के ना लेबे के चाहिए दिल पे बात ना लेबे ठीक बा ना तो मान तनी वो उतना धमकावत तने बलकावत तने तो उसे वोट दिए। अरे हम छोड़ी वहां के बात के छोड़ी कोनो वैल्यू नहीं के ठीक बा हमारा बेटी जो दी पागल हो गइल भाई ठीक बा एकरा के ई छोड़ी एकरा के एथु मत रखो ठीक बा ठीक बा तो बात तनी लियो तो भाई तनी लियो कुछ लियो तब टेबल लियो टेबल ले जगर टेबल धर ल तब कुछ पानी उनी कर ठीक बा पानी दे तनी की शराब दे तनी। अरे समझता तू ना समझबो तब के समझी ठीक बा ना ना ठीक बा ये तो चाहिए। हां तो का कहता त वोट दिए नु एकदम दियाई हाँ, तो साथे तनी- पानी। ठीक बा तब जानता हूं तक ठीक बा नु ठीक बा कोनो बात नहीं ठीक बा हमनी के एकदम टाइट बनी जा। हां सब टाइटे रहे के बा। टाइटे रह जा। अइया मुखिया जी के जिताए के बा। अरे ते तो बोलते मत बोल मत ठीक बा तेरे तोरे करनी से जे हारे वाला रहनी हम डम ए जे झगड़ डमरू कैसे कैसे ये तू कहनी हम देखल बोला के ठीक बा तनी कुछ तोरा सीखो। बुझाते नहीं थे जहां मन तहां झगड़ा करे लागत। हां तू झगड़ा पर कम ध्यान दे ठीक बा जितला के बाद जसन मसन होई की। हां हां एकदम होई एकदम हम बोला वाला बानी तब जा रे डमरू गलती भइल माफ करो उ कुल होत रहेला थोड़ा चल जा तो ठीक बा कोनो बात नहीं के। तब जश्न होई ठीक बा ठीक बा धर धर लो चले। अरे हम तो कम थनी पियने ठीक बा हम उतना ना पिए के लाठी पे ना रही ल तू ले ला चल ए खिंचाए वाला बात ना हो ठीक बा मार ला कौन बात ना ल तब यही बात पे मार ली बाड़े तो डमरू साथ बाड़े तो हम ले लिए तो दिन कर दिल का लागी ठीक बा मुख ओके मुखिया से चिंता मत करो अब जरूर के वोट दिया। अब चिंता मत करो अब लोग हमें लोग तो सहयोग बा और ठीक बा कल अब चिंता नहीं करे के। हां डमरू के घर तनी ए तू चौपाई हो तनी जा झगड़ चौपाई हो चल तू चला ठीक बा ना ठीक बा गिरम ना हम चल जा। डमरू के ख्याल रखियो ठीक चल बा जा। अरे छोड़ो गिरम ना हम। अरे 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 झगड़ू डमरू के धर सब हम के डमरू पास बा ठीक बा डमरू तनी घर पर है चौपाई हो ठीक बा